युरी बाबू कला अकादमी परत एकदा लायमलायटीन आसा. तुम्ही सकाळी ट्वीट सुद्धा केलो त्या इशूचेर. सो तुमचो टेक. टेक म्हणजे अशें आय लुक्स लायक द गव्हर्मेंट इज ड्राफ्टिंग द डेथ सर्टिफिकेट ऑफ कला अकादमी. कित्याक हो प्रश्न जेन्ना आमी विधानसभेन मांडलो त्या वेळार मुखेलमंत्रीक आमी सांगलें की जेन्ना PWD हेज देर आर सम थिंग्स with regards to the task force committee that said that things have to be put in order. But huina hui this government basically today is not interested in resolving the issues of the artists. आज कालच्या दिसाक it is a shameful act that artist AC थिंगा चलना, मेकअप रूम जो पड हा आरशे सारके ना, लायट चलना. सो म्हाका दिसता that this government basically is not interested. Government basically is not आमचे जे कलाकाराचे काण एक ऑल ओवर गोवा देर आर आर्टिस्ट बट दीस गव्हर्मेंट इज नॉट इंटरेस्टेड. इव्हेंट करपाक कोट्यांनी पयशे आहा बट टू पुट दीस थिंग्स इन ऑर्डर बेसिकली दीस इज आर सफरर्स आर आर्टिस्ट आर सफरिंग. दॅट इज द रिजन वाय वी कंडेम दीस थिंग अँड वी रिक्वेस्ट द ऑनरेबल चीफ मिनिस्टर मेक्स अ स्टेटमेंट की ते पीपल हू आर गिल्टी शूड बी पुट टू टास्क अँड देर हॅज टू बी अकाउंटेबिलिटी. ओके, थँक्यू.